so beautiful. ফুল গোটে স্পেলিং কর দিও ফুল Full. ফুল স্পেলিং কর Full. তো জুহার জে মা সমল ওয়েলকম করুছে মোর উল্টা পুল্টা মিনি ব্লগ কে সকালু সকালু উঠি করে গাদি গুদা করে ফ্রেশ হেই কর মা মুই আর বাবু ঘর মার্কেট পলে যেছু। अच्छा ठीक অলরেডি পৌঁছি গলু আমি মার্কেট কে দেখছি যে টমাটোর কিলো 5 টঙ্কা থিছি সাঙ্গে সাং 3 কিলো কিনি পকাছি নকটর গোটে বি কিনিছি আউ শাক ডাল কিনি সারলা পরে থন্ডর বিয়ার আউ অরেঞ্জ জুস দুই গিলাস পিসু মোর পিলা এন্তা স্পিড রে গাড়ি চলাছি যে জলদি পৌঁছি যে। A few moments later. আমার গাঁকে 36 ঘন্টা লাইট কট হেসি যে ব্যাটারি পুরা ডাউন হয়েছে নিহাতি ডিজি মারবাকে পড়ছি। जनता डीजी स्टार्ट हिजेसी सबु लोग मन चार्ज बसाई दस मते चार्ज बसाबाके बोर्ड नहीं हुए तापर बड़ बड़ गोटे आनिकर सब लोग चार्ज बसा A few moments later. तो हेलो गाइस, तो गाइस आपण माने केनता थिबे सब भल से थिबे भी भल से আছে। तो गाइस आमे बुलबा के आस्थिलु गोटे डैम आडे आमे बुलबा के आस्थिलु गोटे डैम आडे। ठीक है समझ गया। देखि पारथिबा भाई इटा होचे से डैम जिनटा बोबा मने कहउथिले देखो एडकिटा डैम इटा होचे डैम से मने कहउथिले जे इटा के डैम कहउछ खाल के खाले ने पेन फुटे আছে से ताके डैम कहि दउछ दे ई मने बाबा। A few moments later. ফুল স্পেলিং করুছন যে কিনি কি হেবা এফ হেবা কি পি হেবা যে সেটা তুমি কহ কহি দেখো এটা থেকে কমেন্ট করে করে बताबे। तो मुई ई जगह न टिके काना नहीं मुई भी जानी। ठीक है समझ गया। কাঁটা কহ अच्छा कहो पी हेबा के एफ हेबा কথাটা কহ हेबा ओ काना পি হেবা কি এফ হেবা टी हेबा की एफ हेबा হুম কহ কাঁটা হেবা ফুল जेटा हेबा जेनटा हेबा हेटा हेबा पी एच यू एल हेबा की एफ यू एल एल हेबा है पी एच यू एल हेबा की एफ यू एल एल हेबा काटा हेबा केनटा हेबा ফুল फूल है फूल तो फूल हेबा द केनटा हेबा एफ यू एल एल हेबा की पी एच यू एल हेबा पी एच यू एल एल